बोला बोला तेरे वाली मैया की। लागल सजल पंडल में अब जाइए पिया हर हाल में अब जाइए पिया। डीजे लाइट लागल सजल पंडल में अब जाइए पिया हर हाल में। सजी गइल बायार के थाली जी ए पिया और ए सैया है मैया वाली जी लाई मूर्ति लेके टक्कर डाली जी। म्यूजिक बाय दीपक पटरिया। मूर्ति अकेले ना उठावत बनी जी संगवा में ले जाई 7-8 जनी जी। रहिया में रुक के कहीं कोई ले बेस्ट जी मूर्ति ले आई बिया सब का से बेस्ट जी। मूर्ति अकेले ना उठावत बनी जी संगवा में ले जाई 7-8 जनी जी। रहिया में रुक के तनी कोइले बेस्ट जी मूर्ति ले आई सैया सब का से बेस्ट। आई गईली मालिन भी देखे हाली जी आई गईली मालिन भी देखे हाली जी ए पिया और ए सैया अब है मैया वाली जी लाई मूर्ति लेके टक्कर डाली जी। म्यूजिक बाय दीपक पटरिया। मूर्ति में दिहले चंदा राजेश रंगीला जी दिहले रण बीजे रउआ से कहिला जी। सजी पंडाल खूबे लाग जयकारा जी हर साल 9 दिन व्रत हम करीला जी। मूर्ति में दिहले चंदा राजेश रंगीला जी दिहले रण बीजे रउआ से कहिला जी। सजी पंडाल खूबे लाग जयकारा जी हर साल 9 दिन व्रत हम करीला। बड़ी रौनक दरबार बाटे खाली जी बड़ी रौनक दरबार बाटे खाली जी ए पिया और ए सैया कब आई है मैया हसरा वाली जी लाई मूर्ति लेके टक्कर डाली जी।